ॾिसो मुंहिंजा असिस्टेंट कमिश्नर्स मुंहिंजे बिल्कुलु साइड में बीठा आहिनि ऐं ट्रस्ट में इहे सभु कमु करे रहिया आहिनि। बसि इहो आहे त आउं सोशल मीडिया ते एक्टिव आहियां, हिन करे मुंहिंजी रीच तव्हां वटि घणी आहे, मूंखे माण्हू ॾिसनि था, माण्हुनि खे ख़बर पए थी, पर इन जी माना इहा बिल्कुलु कोन्हे त ॿिया तालका कमु कोन पिया कनि। ॿिया बि चार असिस्टेंट कमिश्नर्स पंहिंजे लिहाज़ सां कमु कंदा, उन्हनि जी सोशल मीडिया प्रोफाइल न हुअण जे करे शायदि उन्हनि जो कमु जेको आहे उहो दॿिजी वञे थो। त सर मैं आपको कहूँगी कि भाई आप भी सोशल मीडिया पे एक्टिव हो जाएं। लोगों को लगता है आप लोग काम नहीं कर रहे, तो आप नज़र आएंगे तो पता चलेगा कि भाई सब लोग काम कर रहे हैं। सोशल मीडिया के अलावा ग्राउंड पे भी नजर न पिया अचनि। न कम करना है, मुंहिंजा भाउर आहिनि ऐं बिल्कुलु कम करना है के साथ मसइल हल हो जाएंगे। अच्छा मैम आखिरी सवाल करना सी त ट्रांसफ़र पोस्टिंग्स जेके हूंदा आहिनि उहे त नसीबनि ते हूंदियूं आहिनि, गवर्नमेंट जा फ़ैसिला हूंदा आहिनि, त वरी अगरि कॾहिं नसीब थियो त इंशाल्लाह अगरि चॉइस मिली त ज़रूरु ईंदसि। महिरबानी, थैंक यू।